चराचर वास करे आदिमाया शक्ती जगतगुरु सेवादास महाराज आज ए गामे माईती, चिचघाट गामे माईती, 4 दन पूर्वी पारीबाई मदनसिंग जाधव ओ बाई आज 4 दन पूर्वी देवाज्ञा वेगी। आजेरो ओरो नामदान आणि सवारेरो अन्नदान। ए याडीन चार बेटा, एक बेटी, एक बेटा, अब 1 जानेवारीन देवाज्ञा वेगो। करताणी अब पहिलो बेटा अनिल मदनसिंग राठोड जाधव, ओर बाद परगाळ मरो जको बेटा सुनील मदनसिंग जाधव, ओती नानक्या शैलेश मदनसिंग जाधव आणि सेती नानक्या राजेश मदनसिंग जाधव। करन असे चार बेटा एक बेटी ए परिवारे माईती याडी छोडन चली गी। जगतगुरु सेवादास महाराजेन प्रार्थना छ, बापू, तारे कन हमारो एक जीव आत्मा आये छ, एन चिरकाल शांती द, अने जाधव परिवार जे दुःखेरो डोंगर कोसळो छ, एन सहन करेर शक्ती द। करन अतरा बोलतो हो, भजने सुरुवात करू छु। बोल सेवालाल महाराज की जय। जगदंबे ज्वालामुखी की जय। जेठालाल महाराज की जय। गुरु संत महाराज की जय। राव नाईक की जय। गुरु रूपचंद महाराज की जय। सब संतन की। साधु संत कछ, मज पामरासी काय तोर बन। वा वा। बाई ती पाई चिवन पाई भरी। हा, हा। करन प्याला पियो हरी नाम का, क्या करो लो। भजन करो भगवान का तो क्या करेगा। जब तक ये जिंदगी फुर्सत नहीं काम से, कुछ समय ऐसा निकालो, प्रेम करो श्री राम से। गोपाल कृष्ण भगवान की। सगुणा वाले। चराचर वास करे आदिमाया शक्ती। हा। ए याडी, हो। तोन हर भजनी हाक मारच। वा, वा, वा। कारण तारे शिवाय हा, पान हालेनी। झाडेरो पिळो पान हालेनी। वा, वा। कारण, हो। ए हा, हा। तारे शिवाय कार्य सिद्धीन जायवाळ छेनी। हा। कारण, हो। हाव। हम एक निमतेर कारण छा। हाव रे। जू तू बोलावाळ छी। जू हम बोलेवाळ जू बोलेवाळ छा। हा। करन याडी, वा, वा। तोन प्रथम वंदन कीधे। वा। अब जेरे कनती, हा, ई वादा निर्माण वियो छ। हा। ई भंडार ओर नामेर छ। हा, हा। एन कतराई जर खादे, वा। तो खुटेवाळ छेनी। छेनी रा। काई खातू खातू चले गे छ। हा, हा। आपण बी जायवाळ छा, जायवाळ छा, जायवाळ। करन दी शब्देमा, हा, जगद्गुरु सेवादास महाराजेन हाकरा। वा, वा। करन काई कच? हा। याची बुद्धि दे दे रे सेवालाल। कहा। हा। की प्रथम वन बलायर छ। वा। कारण, हा, की ओर कनती आपणेन ई भंडार प्रसाद मळो छ। हा, हा। करन दी शब्द बलाय छा। हा रे। कारण कार्यसिद्धी केरसे जायनी। हा। गणपतीन हाकावण लागे छ। हा रे। करताणी, हा, दी शब्देमा जगद्गुरु सेवादास महाराजेन हाकारे। हाकारे। जेरो कार्य छ। हा। जेरो से गाडी परली पार जायवाळ छेनी। हा। करन, वा, वा। दी शब्देमा गणपती गजानन महाराजेन बलावा। हा। करन काई कच? हा। फोडू नारळ बाळू रे उदबत्ती। गणपती रे। फोडू नारळ बाळू रे उदबत्ती। गणपती दे दो रे सद्बुद्धी, गणपती रे। निर्माण किदी गौरी गणपती, हा, निर्माण किदी गौरी गणपती। हे, दिदी रो प्रभु तुझी मालक। ए तारे बिना कार्य धकेली आंग देखा। ए विधी सिधी रो प्रभु तुझी मालक। ए तारे सिवा कार्य धकेली देख आंग। तोन बलावू आजो रुडी रुडी, ए, तोन बलावू रुडी रुडी, गणपती रे। निर्माण किदी तोन पारपाती, निर्माण किदी तोन पारपाती। ऋषी मुनी सब तोन हाक मारा। तारे नामेरो प्रभु कर जगारा। हे ऋषी मुनी रे प्रभु तोन हाक मारा। तारे विना कार्य धकेली आंग देख भजनेमा आजो रुडी रुडी। तोन हाक मारा रे घडी घडी गणपती रे। निर्माण किदी गौरी पारपाती। निर्माण किदी गौरी पारपाती। हे फोडू नारळ बाळू रे उदबत्ती। गणपती दे दो सद्बुद्धी। गणपती रे। किदी गौरी पारपाती। काई कच? फोडू नारळ बाळू रे उदबत्ती। हा। गणपती देजो रे सद्बुद्धी। वा, वा। करताणी। हा। ओ याडी निर्माण किदी छ। हा, हा। हा, हा। वा। की जथाणो गणपती गाडी धुरा बेसेनी, हा। वथाणो गाडी परली पार जायवाळ छेनी। जाय, जाय रे। ए गणपती गजानन बापू, हा। तारे बिना, वा। ई कार्या परली पार जायवाळ छेनी। हाव नी। करताणी, वा। देखा, हाव। गणपती, हा। नामकरण चले गे। हाव रे। हर देवता नामकरण चलो गो, सेवाजात महाराज नामकरण चलो गो छ। वा, वा। पण आपणेन नामेर गोडी छेनी। छेनी। आपणेन, हा, नामेर गोडी छेनी। हा। आपणेन कुणसे तरी आउट मार्गन जारे छा। हा, हा। जे आपण कने आपणे जे आपणे सोबत आयवाळ छा, वा। वो कोनी कमारे आपण। हा। जे आपण गमावाळ छा, हा, हा। जे गमाव छा, हा। ऊ सोबत जा, ऊ काई आयवाळ छेनी कमा, हा। कारण वो जे चाईनी जको कमाई कररे छा, हा। पण नामेर कमाई करणू लागच। हा, हा। आज नामेर गरज छ। हा रे। पिसा आदला काई जर वे जाय, हा। निस्ता पिसाती भागेनी। जमेनी रे। घर बांधाले तो करण भागेनी। हा, जमेनी, कारण, जमेनी। हा, हा। जथाणो नाम लेस नी, हा। वथाणो ये जीवन प्राप्ति मळेवाळ छेनी। वा, वा। करताणी काई कच? हा। राम नामेरी करल कमाई रे। धन दारे जन सुखे माई रे। राम नामेरी करल कमाई रे। हरी नामेरी करल कमाई रे। हो, काई के? हा। राम नामेरी करल कमाई रे। धन जारे श्याम सुखेरे माई रे। कारण, हा। आपण धन श्याम सुखेम जारे छ। वा, वा, वा। आपण देखा, हा। आपण ड्रेस कसो चावछ? कसो रे? मॅचिंग ड्रेस चावछ। हा। शर्ट जर मॅच रो, हा। तो पॅन्ट बी मॅचिंग चावछ। हा। सेले मॅचिंग लाचा आपण। वा, वा। कारण, हा। आपण धन श्याम सुखेम जारे छा। हा। धन, वा, वा। श्याम सुखेम जारे छा, हा। आपण नामेर कमाई कोनी कररे। हा। जथाणू नामेर कमाई कमेवाळ छेनी नी, हा। वथाणू सोबत आयवाळ छेनी। हा। नाम, हा। एक आसो नाम छ, वा। ए जीवन तरान ले जावछ नाम। हा रे। कोण आहे? हा। नाम आसो छ, वा। की परली पार झाले चलो जावछ। हा। कोण केत? हा। नाम घेता कोण वाया गेला? हा, बजावे ते। नाम घेता कोण वाया गेला? हा, पाचान तरले पाण्यामध्ये। हा, वा, अरे राम नामेती भाटा पाणीन तरगे। हा, तरगे, तरगे। राम नामेती, हा, भाटा पाणीन तरगे छ। पण, हा। जड जीव छ आपणो। हा। नाम जर लिदे तो आपण तरेवाळ छेनी काई। हा। जरूर तराचा, हा। पण नाम हाकरेवाळ चावछ। वा। नाम भजेवाळ चावछ। हा। कारण भजन कच, हा। राम नामेरी करल कमाई करताणी। हा। आई वेदन के बद्दल धन्यवाद छ। करताणी काई के? हा। राम नामेर कमाई जावछ। वा। आपण धने लार धन जारे छ। हा। जथाणो आपण धने लार धन जारे छ। वा, वा। जथाणो आपण कमाई करेवाळ छेनी। ओ सोबत आयवाळ छ। हा। कारण कच? वा, वा। राम नाम लागत घडोघडी। वा, वा। करता मेरी घणी जंगोडी। तेरी सवय जाल मुजाले बाई रे। राम नामेरी करल कमाई रे। लगन। हा। राम नाम लागच कळोय। वा, वा। राम नाम कडी लागच आपणेन। हा। ए, पर फेर। पर फेर, पर। एवढी, एवढी फेर नाको। राम नाम आपणेन कडी लागच। कारण आपणेन खराब कामेर गोडी छ। हा। जता आपणेन जायेर छेनी, हा, वता आपण हाजर व्हाचा। हा, हा। पण ऊ जागा कुणस छ? कुणस? ऊ जागा? हा। खराब कामेर कुणस जागा छ? वा, वा। जता एकांदे जगतगुरु सेवादास महाराजेर झेंडा वतारेर छ। हा। अन चालो 5-25 लोक जातानी झेंडा वतारेर छ। हा। वत आयेवाळ छेनी। हा, वत आयेनी वत जमेनी। का? हा, हा। वत आयेनी। हा। ओ कामेर कटाळो आवच। हा। जत गंजीफा डाव चालू छ। वत हजार। वत हजार। हा। जत आपणेन जायेर छेनी वत जावाचा। वा, वा। अन देखा आपण, हा, जगतगुरु सेवादास महाराजेर झेंडा वतारेन कोई येईनी। हा। जत दारू पियेन जायेर छ। हाव। वत 50 मनक्या चले जाय। हा। बगर बलार। हा रे। 100 कोसेप लढाई चाले तर। हा। 100 कोसेप। बाटी मध्ये उठून जावच। बाटीप जर बेटो है माटी, हा, तो लढाई देखेन चलो जावच। हा। पण आपण लोन कामेन जायेर कसं काही? हा, हा। कोनी? कोनी? जत खराब काम चालू छ, हा, वत जायेर छेनी। हा। जत आचो काम चालू छ, वत जायेर छ। वा, वा। करताय? हाव। आपणे वत जाणं लागच। हा। करन कच, हा। राम नामेरी करल कमाई रे। ए हरी नामेरी करल कमाई रे। ए देवा मेलो कोना केरे सारू। आजो आगामी बोले सारू। कोनी मेलो खराब करे वाजू रे। ए रामा नामेरी करल कमाई रे। ए देवा मेलो कोना केरे सारू। या तो बोलो, या तो वागे सारू। कोनी मेलो खराब करे वाजू रे। रामेरी करलो कमाई रे। करताणी। टीटी आवगो, कोण काई? हा। टीटीरो पहिलो डर छ। वा, वा, वा। करताणी, बोलतू बोलतू शब्द जर वेगळी है, तो म एक तमारो बेटा करताणी तमारे पगे मस्तक मेलताणी माफी मांगू छु। अन मारो कार्यक्रम आता रजा लू छु। आजो, ए आजो राजा आलू बाजा ले माया।